मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल बिहार विधानसभा भंग कर देवल जाए। 20 तारीख के ऐतिहासिक गांधी मैदान पटना में होए शपथ ग्रहण समारोह। नीतीश कुमार 10वां बेर लेतन शपथ। प्रधानमंत्री भी आ सकहथन शपथ ग्रहण समारोह में। सेना प्रमुख उपेंद्र द्विवेदी कहलन कि हमरा ले आतंकवादी आउ आतंकवाद के आकार बरोबर हे। राजद विधायक दल के बैठक में तेजस्वी के फिन से नेता चुनल गए। चुनाव आयोग अभिनेत्री नीतू चंद्रा के बिहार चुनाव के ब्रांड एम्बेसडर पद से हटा देलक। एसआईआर के प्रगति समीक्षा ले चुनाव आयोग के टीम बंगाल के दौरा करत। दिल्ली के हवा के एक्यूआई अभियो 350 के पार पहुंचल हे। बांग्लादेश के कोर्ट शेख हसीना के फांसी के सजाए सुना देलक। ईरान भारतीय सभे के वीजा वेवर सुविधा निलंबित कैलक। कांगो के खदान पर ढहल पुल, 32 आदमी के है मौत के खबर। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप दुनिया भर के देश के रूस से व्यापार करे पर रोक लगा रहलन हे। गया जी में रेलवे कर्मचारी कैलन धरना प्रदर्शन। मगध में हार्ट मरीज लेल मगध मेडिकल कॉलेज में लगावल जाए कैथ लैब। समस्तीपुर में एगो ट्रक 3 गो लइकन के रौंद देलक, हो गेल मौत। कोलकाता के एगो कार से 5 करोड़ रुपया नगद बरामद कयल गेल। आओ अब कुछ खेल के समाचार। गांगुली कोच गंभीर के देलन नसीहत, खिलाड़ी पर करल जाए विश्वास। विश्व चैंपियन गुरप्रीत फायर पिस्टल में रजत जीतलन। सिनर अल्काराज के हरा के खिताब अपन नाम कर लेलन। ऑस्ट्रेलियाई ओपन आज से। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।